जय जोहार, मैं हूं तपेश जैन। हमन मन यहाँ पर प्रोफेसर कॉलोनी में है। हमारे साथ में कांग्रेस की जो प्रत्याशी है, वो हमारे साथ में श्रीमती जयश्री नायक, बहुत एमए पढ़े लिखे है, बहुत अच्छा बात है। और पहली बार चुनाव लड़त है, कैसे लगत है पहली बार चुनाव लड़त हो आप मन? मोला बहुत अच्छा लगत हे, काबर सब ये खुशी हे कि कांग्रेस के हमर सरकार आए हे, तो पार्षद भी हमर कांग्रेस के होना चाहिए और बदलाव होना चाहिए। 15 साल से ये यहाँ कोई बदलाव नहीं होए हे। ये प्रोफेसर कॉलोनी सेक्टर 1 के सब शिकायत कर रहे हैं कि हमन ला सामुदायिक भवन नहीं दे हे, पानी भी भरत हे। आज तक 15 साल से यही हमन ला तकलीफ हे। लगातार 15 साल से कौन, महामाया वार्ड है, तो महामाया के कृपा हवे आप मन के पास हाथ में? जी, महामाया माता कृपा है। का कहना और का समस्या देखे हो आप ये क्षेत्र में जो घूमे हो, तो अभी दौरा करत हो, आप मन के साथ में बहुत सारा जन है, दौरा में का का समस्या बतात है अभी? अभी तो वही समस्या बतात हे कि नाली पूरा भर जथे, सड़क पूरा भर जथे, घर तक आ जथे, सामुदायिक भवन नहीं है और नल कनेक्शन नहीं है। नल पानी के पीने की व्यवस्था नहीं है। हाँ। अभी जो सरकार आइस हे भूपेश बघेल की, का कहिबो ओकर बारे में? हम तो ये कहिबो कि छत्तीसगढ़ के मन पूरा इतना खुश है कि हमर छत्तीसगढ़ जैसे लगत हे। अभी लगत हे छत्तीसगढ़ है। जी। छत्तीसगढ़ियापन दिखत हे। छत्तीसगढ़ियापन। वार्ड के जनता ला आप का कहिबो? वार्ड जनता ला हम ये कहिबो कि छत्तीसगढ़िया हमर सरकार आहे तो पार्षद अभी हमन छत्तीसगढ़िया में भी बनबो तो अच्छा ही काम होही। आप मन के साथ में आपके पति भी हवे सत्यनारायण जी, ओकर सहयोग मिलथे कि नहीं मिलथे? बहुत सहयोग मिलथे, और वो भी 5 साल पहली लड़े रहिस हे तो हम ओकर सहयोग करे रहेन। अच्छा, ओकर सेती आप मन ला अनुभव हवे जी। कैसे चुनाव लड़ना है, कैसे नहीं लड़ना है करके। जी भैया। और का कहिबो आप मन के, का मन के बात हऊ है अभी? बस हम अब वार्ड के विकास चाहत हन भैया। वार्ड के विकास चाहत हो ना, आप मन समय है, हमारा समय देवे के सेती धन्यवाद आप मन ला। महामाया वार्ड से पार्टी। जय जोहार, दिनेश साहू जी भी है। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। कांग्रेस पार्टी।